लिकड़ जा आड़े तै। तो इसमें बर्तन फेंकण वाली बात कौन सी आ गई? जो खाणा तू लेके आई ना, कुत्ते भी कोनी खावैं इसनै। मैं तो फिर भी एक आदमी हूँ। जै इतना ही खाण का शौक सै, तो साग सब्जी ला के धरया करो। जब मैं ना ल्याऊंगा तो इसका मतलब यो कोनी तू मेरे ती सीले टिकड़े खुआवैगी। 5 ही मिनट में रोटी ठंडी होगी। अरे रोटी गरम जब मिले माणस नै कि वो कमाण जाता हो, किते ड्यूटी लाग रहा हो, ठाली पड़े माणस नै भी गरम रोटी चाहिए। अरे तू इब नू चाहवै के अक मैं पूरा दिन इस घर तै बाहर रहूं, हैं? मैं पूरे दिन की तो कोनी कहती, कम तै कम 8-10 घंटे की ड्यूटी तो कर सको हो। मैं नू कहूँ, यो घणा ज्ञान ना बांटे मेरे तै, ना मर जाएगी हाथ तले, बता दी है। गलत के कह दी इसमें मैंने, नू बता दो। घणी जबान लड़ावै के, हैं? तू सिखावैगी के करणा के नहीं मन्नै? छोरा, शर्म नहीं आती तन्नै, बहू पै हाथ ठा रह्या? माँ, तन्नै कोनी बेरा के बात सै अर के ना है। माँ, दाल बनाई थी मैंने, अर इब्बे रोटी बना के दी थी और कहण लग रही थी, "खा ल्यो," जब तक तो खाई कोनी और 2 मिनट में ठंडी होगी। कुछ भी ना, थमनै ठाली पड़े नै चोचले भावै हैं। मैं समझूं हूँ बेटी। रै ओ बदतमीज, खुद कमावैगा ना जब जाण पाटेगी, इब तो तेरे बाप की कमाई तै खा रह्या है। तो फिर बाप कमावै तो म्हारे भी तो रुपये हैं, फ्री का थोड़ी आवै सामान है। अरे दाल बना राखी थी, इसमें नून ना मिर्च, जानवर भी कोनी खा सकै इस खाणे नै कोई। और बाबू रोटी खा के भी गया और काम पे टिप्पन लेके गया। बूढ़ा आदमी है वो, वो तो कोनी बोलै। वो बूढ़ा आदमी, वो तड़कै टिप्पन बांध के ले जावै, वो कमा के ल्यावै थारे ताईं, और तू मटर पनीर मांगै है, कमा के ल्या, इतना शौक सै तो तन्नै खाण का। इस सारी राड़ की जड़ है ना, तू है। तन्नै जिब चैन मिलेगा, जिब इस घर में एक आधा आदमी मर जाएगा, ठीक सै? बहू का कोई कसूर नहीं है, ये तो शुक्र है मेरे घर में एक लिछमी आ रही है और भोली, और तू एक टोटा, कुछ नहीं करता। और के कहै, चिटनी रोटी खाणी हो तो चिटनी रोटी मिलेंगी, और ना तो लिकड़ जा बेशक तै, फिर मेरी बहू नै नहीं काढूंगी। माँ, के बहू बहू हो रही है? बहू कोनी आई, माड़ा है माड़ा। मैंने कर के दिया इसा, थम क्यां खातर सुणाया करो मेरे तै? और करे भी के गी, मन्नै खागी के इबे? तू खा के छोड़ेगा? कर दिया। मन्नै दीखगी सै। माँ, तू चल जा, मैं तेरे तै किमे कोनी कहना चाहूँ। यो थप्पड़ तन्नै इसा मारया है मेरी आंख्यां आगै के, या चीज मेरै लागी, तेरै नहीं लागी। थप्पड़ तै किमे ना हो माँ, 24 घंटे इसकी खाल तारै ना, वा भी कम है इस खातर। और किमे बाकी रह गया के? रांड। अरे बेशरम, मेरे आंख्यां आगै इसका रांड, अरे रांड। माँ, रहण दो। खो दूंगी धरती पर तै। इसा बेटा की मन्नै जरूरत ना है, लिकड़ जाइए। इसे नै काढ दे ना, हाँ। टंटा मिट जाएगा, मेरा ही पंडा छूट जाएगा। हाँ, बस बेटा, रो मतना, धमका दिया ना, ये माँ तो ना भरी मन्नै इसकी। पाणी ल्याऊं? ना, पाणी तो पी आया था मैं। तू क्यूँ भूंडा मुँह कर रही है? के भूंडा मुँह? इस छोरा नै कती छाती फूक दी। इसा कबीज पैदा होया है। मैं तो न्यू कहूँ, भगवान, होमती मर जाता ना, तो वो सबर कर लेती। के करां, दिखै है मन्नै। इब मेरी उम्र कमाण की है? जो कमांदा हो, तो मैं बाहर क्यों जाऊं कमाण खातर? इब मैं ना जाऊंगा, तो घर का काम क्यूकर चलेगा? अरे या बिराणी जाई, इसनै भी टेम पै खाणा चाहिए, जो ना मिलेगा, तो ऊँ थूकैगी दुनिया म्हारै, रिश्तेदारी भी। अरे छोरा नै तो शर्म आमती कोई नी, भतेरा धमका लिया, अर रही खुई बहू नै पीटै है भीतर बाड़ बाड़ के नै। इसनै कती शर्म नहीं आमती। लोग भी छत्तां पै चढ़ चढ़ के देखण लाग रहे हैं। हम शर्मा गए, यो नहीं आता अपनी बदी तै बाहर। ठीक है स्याणी, अरे या तो बहू बड़ी आ रही है, ना तो मैं जा ल्या के देगी। घर उजड़ती माड़ी सी देर लागेगी, या बहू मेरे कारण कामल सै। ठीक है स्याणी, किते लगवाऊँ हूँ, उड़ै नै काम नहीं करणा। पीछे लगवाया था, उड़ै भी कराया लड़ाई। इसनै करया कराया मिलण लाग रह्या, यो क्यों करेगा? अर जब तू भी ठाली बैठ गया ना घर नै, मैं न्यू कहूँ इस घर में ना काग बस जाएंगे। बैठ तो जाऊं, फिर मन्नै दिखै है, खावां के गे। एक जाम्या, निर्भाग जाम्या यो भी। वो भी भगवान नै कामल ना दिया, इसा निकम्मा लिकड़ आया। ठीक है स्याणी, जब पैदा होया, न्यू सोची थी, बुढ़ापा में सहारा होगा। दूना दुख हो गया ये तो। किस्मत सै अपनी या, कर्मा के लेख ना कोई मेटणिया कोनी। जो लिख दिया ना, वो तो काटने पड़ेंगे। अरे घणा नू कोन बोलदा माँ, जवान बालक सै, तन्ने बेरा आजकल चल रही है, किम कह दिए, किम सोच जा है, किम सोच गया, तो बहू कित जागी फिर। देख, मरण आला तो मरेगा, कत्ते रोक लेगा। आज मन्ने भी टेके हैं तीन चार, बहू के मारे, बर्तन नू फेंक फेंक के मारा, पागला की ढाल है। कोई इलाज कोनी इसका। चुप चालन नू चालन दे, अपना हाथ भी के ही। मेरी बात सुन, बाप की धमकी काम दिया करे, डंडा ठा ले अर टेक अच्छे, के तो सुधर गया अर के कती घर तै लिकड़ गया। स्याणी, कहना आसान है, बालक का मारना कोई हंसी खेल कोनी। ठीक सै, डर लागे है इज्जत का, तड़के मेरे ऊपर हाथ ठा लेगा, फिर कित जाऊंगा? देखे, भगवान ने चारों तरफ तो हमें मार दिए, ना म्हारे धोरै कोई रुजगार, खेती क्यारी कुछ नहीं। अर बेटा ब्याह दिया, इसी सुथरी बहू आ रही सै, अर काल ने कुछ होगी तो मैं मर जाऊंगी, मैं नहीं जीऊंगी इस दुनिया में। और नू ना करे, कित्ते कोन जा बहू, आड़े रहेगी। किसका सहारा रहेगी? कितने दिन काटेगी? हम कद तक करके खुआ देंगे इसने? आओगी अक्कल इसकै, किसकै कोनी आई अक्कल? मन्ने तो ना दिखती। नू ना कर। अब फोन में लाग रहे, चाय पी लो ना, सीळी होण लाग रही। पी लूंगा तो, इतनी ताती भी, अब बुझलवाना है मैं अपना। तैयार भी ना हुए आज, जाना कोनी के? ना, आज ना जाऊँ। क्यों? तू ही तो कह्या करती, अक मन्ने टाइम ना दे, टाइम ना दे। फिर नू छुट्टी करया तो काम थोड़ी ना चलेगा अब। अरे कुछ ना हुआ, एक दो दिन की छुट्टी दे। एक दो दिन मतलब कितने दिन की छुट्टी ले रखी है आपने? इब्बे तो आज की ले रखी है, पर तू बता और कितने दिन की बढ़वाऊं? मन्ने ज्यादा टाइम ना चाहिए आप पे, बस आज का दिन भरण तो दे दो। आज का दिन तो तेरा है, बता के करना है तन्ने? फिल्म देखनी है, शॉपिंग करनी है, या तन्ने तेरे घर लेके चालूं? घर तो फिर कदे हो आवांगे। आज तो आप मन्ने मूवी दिखा ल्याओ और शॉपिंग करवा ल्याओ। मूवी देखनी है? हाँ। चल ठीक है। नू ना है, अब कदे फिर फोन, देखो आ गया ना फोन। रुक एक मिनट। बेरा था मन्ने, फिर चले जाओ। हेलो, हाँ जी, हो गया टेंडर पास? चलो, बहुत अच्छी बात है। फिर नेक्स्ट मीटिंग कब की है? ठीक है जी, ओके। अब इसमें खुश होने वाली कौन सी बात है? जाना हो गया? जो फाइल लगा रखी थी ना मैंने, वो टेंडर पास हो गया। मतलब, बढ़िया फायदा हो गया फिर तो आपणे। हाँ, इब तो मैं तेरे सारे सपने पूरे कर दूंगा और गैल्या मेरे भी। चलो, या तो भगवान ने चोखी सुन ली। अब मैं जल्दी जाकर आप खातर खाना बना दूँ, आपने जाना भी तो होगा। कित्ते कोन्या जाऊँ आज, आज का दिन तो सिर्फ तेरी खातर है। फिर आप बात करने लाग रहे थे टेंडर की। कोई ना, वो तो मैं अपने आप बात कर लूँगा एक्सईएन से, कल की मीटिंग फिक्स कर लेंगे। ठीक सै। एक तू साइड ते तैयार हो ले, फिर फिल्म देखने चलेंगे। ठीक सै। ठीक। हाँ जयप्रकाश, ये उम्र है तेरी कमाण की? अरे हंसराज, एक बात बता, काम नहीं करांगे तो खावांगे के? बेटा रहा तेरे, मौज रही। एक बात बता, तू मन्ने कहण लाग रहा, तू अपना देख, मेरे तै बड्डा होगा। मेरे पांच लड़की है, जब कमा रूं, मेरे बेटा हो तो मैं क्यां ने कमाऊं? भाई, बेटी हो ने तो दुख सुख में बूझ तो ले, छोरा तो खून पीण का हो ना। तो भाई जयप्रकाश, बैठ के और प्यार से समझा, समझेगा। अरे हंसराज, तू के सोचे है, मन्ने समझा कोनी। सारे काम कर लिए मैंने, सारे बाजे बजा लिए, लेकिन उसके पल्ले कोनी पड़ती बात। मारना से, धमकाना से तो समझे नहीं। उसने बस एक काम आओ है, दारू पीनी और बहू पीटनी, और कोई काम कोनी आंदा उसने। प्यार से ही समझाना पड़ेगा। भाई समझा लिया मन्ने तो प्यार तै, मन्ने तो देख लिया, सारी उम्र दिहाड़े हैं, कुंडी गेरनी और भाई काम करना। नू तो पार ना जाए। भाई हंसराज, सारे काम कर लिए मन्ने तो, इब जुकर मालिक रखेगा, नुए रहना पड़ेगा। अरे भाई, मेरी बात में क्यों उलझे, अपना काम कर ले, मालिक आण ने हो रहा है। हाँ भाई, मन्ने तो अपना काम करना है, समझा प्यार से और प्यार से रह। ठीक है भाई हंसराज। ठीक है मैं। ठीक है बेचारा, ये गलत कहवै है। ले गाड़ी आने वाली है कबाड़ की, सारा घलवा दूंगा इसने। आंटी, काम खत्म ना होया है क्या अभी? बेटा, यो गोबर सा थोड़ा सा यो और गेर के ना थाप दूं मैं। आज तो घणी वार लगा दी। बेटा, आज मेरी आसंग कोनी, कड़ में दर्द हो रहा सै। थोड़ा सा धीरे धीरे कर लूंगी, फिर तेरा सारा काम निपटा के जाऊंगी बेटा मैं। आंटी, किसी बात करो हो, काम जरूरी है या तबीयत? जो तबीयत खराब थी तो आप मेरे ते पहले बता देती, मैं डॉक्टर ने बुला देती। ना, कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम निपटा के जाऊंगी, चाहे 1 घंटा लेट हो जाऊं मैं। आंटी, काम वाम ने छोड़ो और आप मेरे साथ घर चालो, मैं आपकी खूब सेवा करूंगी। आंटी, आपने तो बेरा है, माँ बाप तो म्हारा है कोनी, म्हारी खातर तो सब कुछ आप ही हो। ना बेटी, जो मेरे भाग में है, वो तो परमात्मा की देन है। मेरा बेटा भी है, मेरा बहू भी है और मेरा आदमी भी है। उनने छोड़ के ना बेटा, मैं तेरे धोरै रहण लाग जाऊंगी, फिर मेरी बहू का क्या हाल है? ना ना आंटी, आप तो गलत समझण लाग रही हो। मैं आपने अपने कने रहण की थोड़ी ना कहूँ हूँ, मैं तो बस आपकी सेवा करना चाहूँ हूँ, इससे में खुशी मिल जाएगी मन्ने तो। बेटी, तू मेरी खातर इतनी राजी बोले है, मन्ने या ए सेवा बहुत घणी सै। बेटी, ठीक सै, मैं थोड़ा सा यो गोबर गेर ल्यूं अर मैं पाणी प्या द्यूं, अर फिर तेरा ताऊ काम पर तै आया होगा, उसतै मैं चाय पाणी बनाऊंगी। अच्छा सुनो। हाँ। ये साड़ी लाई थी मैं आप खातर। ना बेटा, इतना क्यों? आंटी, बस मेरा मन था। और खैर, आप तो साड़ी पहरो कोना, तो आप खातर मैं सूट ल्या दूंगी, या आप अपनी बहू ने दे दियो। हाँ, मेरी बहू तेरे की ढाल है बेटी, इसमें तने बहुत बढ़िया काम करया। लो आंटी। अरे बेटी, मेरे ते तो महीना के 400 रुपये दे देगी ना, मन्ने वो ही बहुत घणे हैं। आंटी, किसी बात करो हो, पैसा आपने पूरा मिलेगा और बिल्कुल टाइम पे मिलेगा, उसकी चिंता ना करो आप। ठीक है बेटी। ठीक है। भला करा भगवान तेरा। यो गोबर रह गया, पाणी प्याऊंगी। अर बहू ने कितनी बढ़िया सेवा करी है, मेरी बहू ते साड़ी दी, या भी एक दूसरी बहू है मेरी। भगवान भला करे इसका भी। गाडां में एक लुहारी, लागे सै घणी प्यारी, ना मेरे ना द्यो ना। कुलदीप। हाँ, बोल। हाँ भाई, कोनी मान तू। ईब के कर दिया मन्ने? अरे किमे करदा ए तो कोनी, मैं न्यू कहूँ किमे काम कर लिया करे। दे बाबू, मन्ने घणा ज्ञान तो बट्टे ना, अर काम कुम अपने पे कोनी हो। अप्यां तो जी से लेणे अर कच्चे काटणे। बेटा, ये कच्चे भी जब कटेंगे जब कमाओगा। अरे तो जब तू कमाण ला रहा, मेरी कमाण की क्या जरूरत रहगी बाबू इबे? अरे तन्ने शर्म आणी चाहिए, मेरी उम्र भी कमाण की है के खाट बैठण की सै? देख, सही बताऊं तो बाबू, मन्ने कोन बेरा तू कमाओगा के करा, पर मैं तो आराम तै पड़ के खाऊंगा। कुलदीप, बेटा मान जा, ना परेशान कर मन्ने। मेरा आगे ना ये छिछरबाजी ड्रामे ना करे घणे, ठीक सै? तेरा रोज का यो काम रह रहा है। ठीक है बेटा, मेरा यो काम रह गया, कमा ल्याऊं हूँ और तेरा जेद भर द्यूं हूँ। तो के स्यान करा है, जेद भरा है तो जाम कोनी रख्या के? अरे तो के बुरा कर दिया, दुनिया जामे तो तू जाम दिया, ओड बड़ा कर दिया, ब्याह दिया, ये आगे मेरी यो काम रहेंगे। घणे भाषणबाजी ना करे बाबू, मेरा आगे बता दी है ना, थोड़ा तो घणी हो जाए यार। हाँ, या एक कसर रह रही है बेटा, ये और कर ले। कड़े गई वा काला थोबड़ा आली, 10 बकाली सलाह ला दे ना। बात सुन बेटा, मेरे ती किम्मे कह ले, बहू ती किम्मे नहीं कह देगा। बाबू, मेरा हाथ उठ जा। हाथ ठा। दिमाग की दही ना करे बाबू, मेरा खोपड़ा खराब हो रहा है ना, इलाज तेरा भी हो जाएगा। हाँ बेटा, मैं तो मैनू हूँ, इलाज कर मेरा, कर मेरा इलाज। मानू को घणी हो रही बाबू। मरेगा कोनी, कई बार होली, अन्ने कोनी। दिव्या! क्यों डट जा? ए दिव्या! सुणे किसानी। दिव्या। बाबू, बाबू, के बात होगी? खड़ा हो। अर कड़े गया थारा बेटा? इब पी गया हूँगा, और इतनी तो कोनी पी थी, इब पी गया हूँगा। रोक के दिखा तू मन्ने, यो मन्ने सिखावैगा। रोज का काम हो रहा है, नू को देखण पाया हम खुसड़े कोनी मेरा। कुलदीप। हाँ, बोल माँ। नंगे पैर न्यू क्यूकर बेटा तू? किमे कोनी, मेरे बाप ने घर तै काढ दिया मैं। अरे तू पी रहा है? हाँ, सौंफ खाई माँ, देख। सौंफ खाई? ए बेशरम आदमी, कद सुधरेगा तू? और के कहा, बाबू ने घर तै काढ दिया? माँ, ले तू मेरी घट्टी पीट दे, मर जा माँ। तू ना मरे, तू म्हारी अर्थी ने देख के मरेगा। हैं? माँ, तुम सारे मन्ने मन्ने कही जाओ, मेरी ये गलती है, तुम सारे। तेरी गलती सारी सै। अरे किमे गलती कोनी माँ, मैं दुख पांदा पीऊँ। अरे दुखी कोनी, दुखी हम कर दिए तन्ने। अरे तू क्या मर मार दे मन्ने, मन्ने गोली दे दो, मर जाऊंगा मैं। तू इब कित जा सै बेशरम नमूना? ये पी के आऊंगा, ये तू पी के आवेगा? तेरी घेटी पे गूंठा दे दूंगी रे, मान जा। आजा, देख ले नमूना। कोनी आऊं मैं, जा तू माँ। छोरा। अरे तू दुश्मन है, मन्ने के बेरा था तू के बीच पैदा होगा रे। हैं? उठ ले। मार दो मन्ने, मार दो, कुआं में गेर आओ मन्ने। उठ ले बेटा, उठ ले, उठ ले रे, तेरे आगे हाथ जोड़ूं रे, तेरे मार मार के छेक लिए हम बेहोते। माँ, मेरी बेइज्जती ना करवाओ ना, चल जा तू घर ने। अरे, मर जा बेटा, मर जा। मैं उरे सोऊंगा, बेड बिछ रहा है। सो जा। आड़े ही सोऊंगा। मैं तेरा बाप ने बुला के ल्याऊं सूं। बुला ले, कोई बाप कोनी मेरा, कुण बाप सै, मेरा बाप सै ही कोनी। तेरा तो बाप भी कोनी, तेरा माँ भी कोनी, हैं? चादर ल्या दे। ओ। अरे उठ ले बेटा। चल जा उरे तै। आई बेटा आई। मन्ने सिखावैगा ओए, एक आध दिन मार नहीं दूंगा जान तै। कित जागा लिकड़ के यो? क्यूकर छाती फूक दी रे तन्ने? भगवान, तू हमने ठा ले, ये दिन तो देखने ना पड़ेंगे। ये तो छिक के बेवड़ा हो गया। अर दिखे सै ढंग, एक दिन ना एक दिन तो उजड़ के रहेगा घर। दिव्या, दिव्या। बाबू, मैं तो यहीं बैठी हूँ। तेरी माँ, तेरी माँ कड़े? चाचा कानी गई थी, उनके भी ताला लाग रहे, घर में कोई कोन्या। किसने कहूँ जो आपने डॉक्टर के लेके चले जावे। मुसीबत पड़ी में कोई काम कोनी आवे। ओहो। पर माँ भी, माँ आ गई बाबू। माँ। दिव्या, क्या हो गया तेरे पापा का? क्या हो गया श्याणा? क्या हो गया न्यू? हे भगवान, ये तो लकवा है। दिव्या, कोट पर हो गया तेरे पापा का यो दर्द न्यू? कुलदीप ने मेरे लात मारी। लात मारी? झगड़ा तो हो रहा था पापा की बाप बेटा का, पर मैं भीतर काम करूँ थी, मैं तो रोज का काम सै, पर मन्ने कोनी बेरा था काणी पड़ जाऊंगी। इसी दुरुक्ति होके ने भी भगवान हमने क्यों ठावे? ठावे तो हमने सुथरी ढाल ठा ले बेटी। हाथ जोड़ूं सूं तेरे आगे। मेरी पार नहीं बसामती। तू तेरे घर ने चली जा। माँ, इसी बात क्यों करे? बाबू ने डॉक्टर के लेके चलो ना। आप बेटी गोली खा जावांगे। नहीं माँ। माँ। डॉक्टर के लेके चल बाबू ने। धोरै ना नहीं। काम करके आई सूं, उससे न जाके न कहूंगी, वो दे देगी तू। मेरी टूम पड़ी है, मैं टूम लेके आऊं मैं। ना बेटी। स्याणा, हिम्मत करे। स्याणी, वरना जो वाले कोई न्यू ना करे, ले मैं पाणी ले आऊं सूं, तू पाणी पिए। स्याणी, वो पाणी तो मेरे से जी गया था, प्या दिया। तू मेरे धोरै बैठ जा, जाओ ना। स्याणा, तन्ने छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊं, मैं तेरे धोरै बैठी सूं। फिर तू न्यू ना करे। और किसका के बुरा करया ना, सारी उम्र काम करया। हमने बुरा किसे का ना करया, म्हारे कर्म माड़े हैं। हम इस दुनिया में आए हैं, उस दिन तो हमने गरीबी देखी, और भगवान ने बेटा भी दिया तो यो किसा ए ना दिया। इसी मार तो भगवान किसे पर ना पड़ी हो जो म्हारे ऊपर पड़ गई। स्याणे, मैं तो न्यू सोचूं हूँ, जब मेल कहीं हो गया तो उस बहू का क्या होगा? बहू ने तो मैं उसका घर ना छोड़ के आऊंगी। कोनी उसका दुख ना सहन सकती मैं। उसकी आंख्यां में आंसू 24 घंटे रहवैं सैं, मेरी बेटी पागल हो जावेगी। जो तेरी गैल कुछ हो गया ना, तो जीमती मैं भी ना रहूं। मैं भी तेरे छड़े में डाक मार के ना मैं सती हो जाएगी। उस बाप का के जीणा, जिस पर औलाद हाथ ठा ले। स्याणा, ये दिमाग तो मत ल्यावै। औलाद सै तेरी, कोई दूसरा बालक कोनी। न्यू कहा करें, के तो सपूत लिकड़ आवै औलाद, अर के कपूत लिकड़ आवै। बेरा कोनी, यो पेट में था, किसके दर्शन होए थे। बस न्यू ना करे। कर दर कटी में। दिव्या है? हाँ माँ। क्या करा बेटा? के मैं ना करूँ माँ, इसमें तो छाटूं थी, ये थोड़े लहसुन खराब हो रहे हैं। ये सूख्या पड़ा है, इसने फेंक दे, मैं और ले आऊंगी। मैं न्यू कह रही थी, वो जिस घर में मैं काम करूँ ना बेटा, हाँ। हैं? इसा हक जिसा काम हो सा तू कर लिए। अर देखी, तेरा बाबू ठीक होता तो बेटा मेरी जाण की जरूरत ना थी। अरे इब तो मन्ने जाणा ए जरूरी है काम पर। क्यों? ये छोरा तो कमा के खुआवै कोनी। अर बेटा मन्ने सोचणी पड़ेगी। थारी बात तो ठीक सै माँ, पर थम खुद ही बताओ, जब थम बाहर काम करण चले जाओगे, अड़ै बाबू की सेवा पाणी कौन करेगा? बेटा लाडो, बस नुहाणा धुआणा हो, मैं नुहा जाऊंगी। किमे पाणी पुणी मांगे, वो तू दे दिए बेटी। मेरी बात सुण माँ, जैसे लुगाई नै आदमी की जरूरत होवै है, न्यू कहा करें डॉक्टर की दवाई काम ना करे, माणस का सहारा जरूरी होया करे। तो मैं घर का काम करके उड़ै मैं काम करी आऊंगी और बाबू धोरै थम रह ली। तू ना मानै? मैं तो मान रही हूँ माँ, आप मानो मेरी बात, आपने कित्ते कोनी जाणा। अर रही बात कमाण की, आज ना तो काल मन्ने जाणा तो पड़ेगा। बात तो ठीक है मेरी लाडो, फिर मन्ने बात अच्छी ना लागे जो मैं घर तै बाहर तन्ने काढूं और वो भी काम करणा। माँ, मैं भी गरीब घर की बेटी हूँ, राजा के घर में ना आ रही, बेवड़े के ब्याही आ रही हूँ। अर एक ना एक दिन तो इस पापी पेट खातर मन्ने भी कमाणा सै, और थारे इसी दुख में ना काम आई, फिर तो इस जीवन का होणा भी व्यर्थ है। ठीक है बेटा। दर्द होवै है किमे? हो जाएगा ठीक, टेंशन ना लो। तन्ने के इसी राम की गऊ काट राखी है, ठीक होवेगा। माँ, माँ। हाँ। यार, रुपया दे दे। मैं कित तै रुपया ल्याऊं? मन्ने कहा रुपया दे जी, मन्ने किमे सामान लेके आणा। अरे के पेड़ लाग रहा है, धड़का द्यूं रुपया खातर। तन्ने सुना कोनी के, एक बार कह दीजिए माँ। बेटा। चुप हो जा, पड़ा रह बोल बाला खाट में। छोरा, आराम तै बोल ले बेटा, तेरा बाप सै यो। मरे भी कोनी हो बाप, म्हारी खराब माटी कर राखी इसने। तू मर जा ना, तेरा म्हारी खराब माटी करे है की। माँ, मन्ने कह दी ना, रुपया दे दे, मेरा जी लिकड़ा जा है, मन्ने दारू पी के आणी है। तू मूत पिया ना गध्या का, तेरा दारू बिना जी लिकड़्या जावै सै, बेशरम। तू म्हारे मुंह ऊपर ये बात करण लाग रहा, तन्ने शर्म ना आमती? इसा तो किमे कह्या भी कोनी माँ मन्ने, अर तू देखी है ना घणी भलड़ी। ला, रुपया काढ, मन्ने कह दी जी। तू परे ने डिग जा मेरी आंख्या आगे तै। मैं तन्ने डिगाण आला हूँ, यो पड़ा खाट में नुए पड़ी पाओगी ना, ला रुपया काढ के। तू कोनी मानना रे, हैं? तो माँ। मेरे धोरै कोन्या। यो ना डिग्गा है। दुश्मन सै तू, तो दुश्मन है। न्यू कर माँ, वा ताई कोनी के पड़ोस में, उस कन मांग के ला दे। कोई कोनी देवै। सबने बेरा हमारे घर की हालात की, जिसी म्हारा हो रही आज, और तेरी वजह तै। तो उस दादी शांति कन ला दे तो। तू चले जा, तू चले जा। मैं लाई करना के दे दे तो। छोरा, ये सै। ला मैं काढूं। ये ले, मैं दे दूंगी, मैं दे दूंगी, मैं दे दूंगी। मेरा छोरा, भगवान। कौन रे, रुक जा। करता है? काढूं सूं, अरे काढूं सूं। अरे, डाट खो दी। हाँ। ठीक सै। भगवान, मर जा तो सबर तो आ जावे। हाँ, थोड़े ही दिन रो के रह जावां, अर मैं तो रोऊं भी कोनी। बस ना कर तू, म्हारे कर्म सही है, कर्म। आप कड़े चाले? कुआं में पड़ूंगा, पड़ेगी? कुआं में तन्ने गेर ही राखां, जीते जी मार राख्या। यू कड़े तै ठा के लाया? ठा के कोनी लाया। तो? तन्ने के करणा है इसतै? मेरे तै बूझे? अरे शर्म कर ले, बेटा गाभरू हो जा, माँ बापां ने टूम बनवा के दिया करे। मेरी सारी टूम तो बेच दी बाबू का इलाज करवाने के ऊपर। और ये माँ के कानां में पड़े थे, मन्ने कोनी बेचे, बाबू ने माँ तै उसकी सालगिरह पे ला के दिए थे शादी की, और आप ये कान के भी कढ़वा ल्याए। तू घणी वकील ना बणै, तू सिखाओगी के मन्ने? तू चलाओगी उस पर चलूंगा ये मैं। गू खाणा कोनी बोल रहा है। गू खाणा तन्ने सीख राख्या, मूत पीणा तन्ने सीख राख्या, थोड़ा सा के। अक हम सीख लिया यो भी। अरे तू चलान लाग रहा हमने। यो कान का दे मन्ने। मान को उम्र लड़ाई हो जाए, मार दूंगा जानता है, यो ना लियो। के करेगा इसका? मन्ने नू बता दे बस। दारू पीणी है तन्ने? दारू पीणे दारू, आज पौआ नहीं बोतल होगी, अर गैल चखना। देख क्यूकर राजी हो रहा है। एक काम कर, म्हारे सारे कुणबा ने जहर की गोली दे दे और फिर खूब दारू पी लिए बैठ के ना। तू तो मेरी जान है, तन्ने गोली थोड़ी दे सकूं मैं। रहण दे, तेरी जान और जिंदगी ते बोतल है जो सारी हाण घोटी जा नीचा ने। बोतल भी जान है, तू दूसरी जान है, बोतल पहली जान है मेरी। कित कित भुगतूं तन्ने। तू एक काम कर, तू सुन, दारू पीणी तन्ने, मैं रुपया दूं। अरे माँ के कान के दे दे। तू ये रुपये कड़े तै लाई? मैं जी काला चोर का तै लाई हूँ, पकड़। यो दे मन्ने। ये सारे दे दो। ना, घर में सब्जी रोटी कड़े तै ल्याऊंगी, आटा भी खत्म हो रहा है। कितने तै लाई है? चाहे यो लेणा है तो सारे रुपये देणे पड़ेंगे तन्ने, बोल। पकड़, यो दे मन्ने। और मूत पी के मर क्यों ना जावे, आज मैं कहूँ, तेरी चूड़ी फूट जाएगी, मैं मर जाऊंगा तो। तो ये चूड़ी किस काम की? ये सिर्फ मेरा हाथा में नाम नाम की रह रही है। मेरे नाम की, ये मेरे नाम की। तन्ने बेरा है, आदमी का फर्ज के होवे? लुगाई की हिफाजत करना, वो सुहाग होवे, उसकी इज्जत का रखवाली होवे है। और तू दूसरा का जूठा बर्तन धो के इस घर का चूल्हा जला है। जो फर्ज तेरा है, वो मैं पुगाण लाग रही हूँ। और के करवाओगा तू मेरे पे? जब तक मैं जिंदा हूँ ना, राणी तू राणी मेरी। कच्चे घाट कच्चे, चल डार्लिंग, चल, मैं आऊँ थोड़ी देर में। बाय। आऊँ मैं, रोटी बना ले इतने। बियर में तेरा मुंह दिखा। ओहो, मैनेजर साहब की बीवी चमेली, कहाँ जा रहे हो आप? क्यों, तन्ने के मतलब सै? अरे यार, तू जान हमारी, मतलब नहीं। या मूत की घूंट पी के ना बकवास करनी सबने आवे सै। अपना होश और आवाज में बात कर। नू देख किस तै बात करण लाग रहा है तू। अरे मन्ने बेरा है किस तै बात करूँ हूँ। मेरी घरआली थारे काम करण जा है, मन्ने बेरा है। एक तो हाथ ना लगाओ मेरे, दूर रह के बात कर। पैसा ले, पैसा। ये पैसे भी मेरे ही दियोड़े हैं, नू ना भूले तू। क्यों, तेरे वैसे बढ़िया काम है थारा, अपनी लुगाई ने भेज दे है, अमीर घर के लड़के देखे है, उनने फंसावे है, बढ़िया धंधा टोह रखा है थमने। मतलब? मतलब? काम करण जा मेरी घरआली तो, काम करे थी। काम करे थी? काम करे हुआ तो। काम ना करे। अमित जी, आप? हाँ, मैं। आज माँ जी कोनी आई? ना, माँ जी तो घर ने है, वो बाबू के लकवा लाग गया। अच्छा, फिर काम तू ही करेगी अड़े? हाँ जी, काम मैं ही करूंगी, जब तक बाबू ना ठीक हो जावे, फिर तो पाछे माँ आण लाग जाओगी अड़े। फिर खर्चा तो बहुत लागता होगा ना? खर्चा तो जी बहुत लागे है, वही बात है, कमाओ तो लाग भी जाए। इंगा तिंगा तै पीसे लेके तो बाबू का इलाज करा रहे, कर्जा भी सिर हो गया। कोई ना, तू है ना टेंशन ना ले, थारा सारा खर्चा ना मैं ठा लूंगा। धन्यवाद अमित जी, पर साची कहूँ तो आपके सहारे हमारा चूल्हा जले है। दाल रोटी जद्दे बने है, जद थारे इस घर तै खर्चा पानी मिला हमने। कोई बात ना, तू चिंता ना करे, तेरा सारा खर्चा मैं चलाऊंगा। के मतलब? मतलब यो, आगे ते काम पे तू ही आया कर म्हारे घरे। वैसे भी तेरी सासू बूढ़ी हो ली, उसके बस की इतना काम करना सै तो हाथ ना। अमित जी, या बात तो ठीक कहो। तो यो इतना विश्वास तो होगा मेरे ऊपर। देख, इतनी गर्मी में तू उरे पोछा मारने लाग रही, अरे कम से कम पंखा तो चला लेती। ले, मैं तेरी हेल्प करवाऊँ। ना, काम तो मैं आपे कर लूंगी। फिर देखियो यही चीज। मेम साहब आ जाओगी, साहब, ये अच्छी बात कोन्या। मेम साहब की चिंता ना करे, वो बाजार जा रही है। और देख, लेना का नाम ही देना होया करे, और कुछ पाण खातर ना कुछ तो खोना पड़ेगा। ना अमित जी, आप गलत सोच रहे हो मेरे बारे में। गलत कौन सोच रहा? मैं तेरे फायदे की बात करूँ हूँ बावली। मने बेरा है मेरा फायदा किसमें है। देख, मने पता है थारे घर में ना खाण का दाना भी कोनी ढंग सिर तै। तेरी सासू ने सब कुछ बता रखी म्हारे तै। हाँ, मने चाहे भीख मांगनी पड़ो, मैं भीख मांग लूंगी, पर इज्जत का सौदा ना करूं। तो तू पागल होगी के? मैं तेरे फायदे की बात करूँ हूँ। आज तो बच गई, फिर कद तक बचेगी? आओगी कदे ना कदे तो आटा में। ओ, के बोलण लाग रही, तन्ने नू बेरा? मेरी घरआली काम करे है, कमा के लावे म्हारे खातर। वा काम तो करे है कुलदीप, पर तन्ने वो बात सुनी है, गरीब की बहू सबकी भाभी। बस इसे बात ते समझ जा। मतलब के कहना चाहे तू, खोल के बता दे मन्ने। मैंने तो सब कुछ साफ साफ बता दिया कुलदीप। मानू मेरा आदमी की भी गलती है, पर उसने लुभावे कौन है? तेरी लुगाई। और मेरा आदमी ही नहीं, बेरा ना और कितने आशिक होंगे उसके, कितने लोग छेड़ते होंगे राह चालती नै, क्योंकि सबनै नू बेरा है कि उसका आदमी तो दारू पिए डोलै है, उसनै तो अपणा घर तै कोई मतलब ही कोना, अपनी लुगाई तै कोई मतलब ही कोना। हर किसी की हिम्मत पड़ै है फिर। इसका मतलब वो गलत काम करण जा? ना, ना, तो मैं वा गलत सै? देख, मैं या बात ना कहती वा गलत सै, लेकिन लोगां का नजरिया, उसका तो तन्नै बेरा ही होगा। हेकली लुगाई पै सबकी बुरी नजर पड़ै है। संभाल ले अपणा परिवार नै, जे संभाल सकै तो। नहीं। मैं बुझूं भी वा घर नै जाई उसतै सारी बात ही है। के कहण ला रही तू? ओ हेलो, मन्नै तेरे तै झूठ बोल के के मिल जाएगा, नू बताइए। मेरे घर में काम करो थम, मेरे दियोड़े पैसा से थम टूक खाण लाग रहे हो। झूठ का अर पैसा का तो बेरा कोनी, बाकी मैं जाऊं तो किते और था, पर इब तो घर ही जाऊं अर घर नै जाके सारी बात बूझूंगा उसतै। सोच लिए, नोट कर लिए बात दिमाग में तू। बस मेरा यो प्लान काम कर जावै, इसकै थोड़ी बहुत अक्कल लाग जावै। वा बेचारी सबके घरां में झूठे बर्तन मांजै है, काम करै है ताकि उसका घर चाल जावै। अर इस आदमी नै उस लुगाई की माड़ी माटी भी शर्म कोन्या। आप? किमे घणी बड्डी बण गई के? मन्नै के कर दिया इसा? पीसे चाहिए के थमनै और? ये पकड़ तेरे पैसे। माँ, तन्नै बेरा के, के करण जाया काम पर? के करण जाऊं? तू ए बता दे इबे, के हो के ना। वा मिली थी पूनम मन्नै, अमित की बहू, सारी बात बता दी उसनै मेरे तै। छोरे, जुबान संभाल के नै, मार ले पीट ले, फेर बहू के चरित्र पै आंगली नहीं ठाण दूंगी। माँ, बात चरित्र की कोनी, जो या उड़ै काम करके आ रही ना, अर जो जो इसकी गेल होया है, सारी बात बताई उसनै, अमित की बहू पूनम नै मेरे आगै, अर ईब बताई है गली में। दुनिया की सुण लेवेगा, उनकी मान जावेगा, फेर म्हारी नहीं माननी तन्नै। या बता देगी, इसतै बूझ ले किमे होया कोनी। किसतै बताऊं? अर किस मुंह तै बताऊं? मुंह तै बता दो। तो मन्नै किमे कोनी समझदी, मेरे तै बतावै अर किमे सही गलत होया तो। थमनै होश है इस घर में के हो रहा है के नहीं? अर उस बूढ़े बाप की टेम पै दवाई नहीं मिलती। सै बेटे वाला फर्ज, के बताऊं मैं थारे तै? टेम पै हमनै रोटी ना मिलती, या बात बताऊं मैं थारे तै? तन्नै टेम पै दारू चाहिए, इसके अलावा दूसरा किमे काम दिखे इस घर में? उड़ै काम करण गई थी मैं माँ की जगह, और मेरा चुप क्यों थी मैं? क्योंकि अगर मैं ना आवाज उठाई तो इस घर का चूल्हा जलना बंद हो जावेगा। के खावांगे, कड़ै तै रुपये आवैंगे, बेरा इस बात का। और फिर भी उत अपणा हाथ छुड़वा के नै आगी। और इतनी ए दिक्कत है ना, तो कमा के ल्या, मैं तो मेरी नै ना काढूंगी घर तै बाहर। ना माँ, मत कह इसतै। इस माणस का जमीर मर लिया। इसनै दोनों टाइम दारू चाहिए। अरे। चाहे हम अपनी इज्जत बेच के ला के द्यां इसनै रुपये। माँ, मैं मेरी गलती तै ना शर्मिंदा हूँ, मेरे तै बहुत बड्डी गलती होगी। आज के बाद मैं जिंदगी में कदे दारू का हाथ भी कोनी लगाऊं। जो गेला हो लिया, वो मेरी बहुत बड्डी गलती थी। छिक के पी। अरे क्यों मना करै है पीवण तै? माँ के टूट गए तो मन्नै मेरी बेटी घर तै बाहर काढी, मेरे बस का नहीं रहा काम करना। और जो या भी करके ना खुआवेगी तो हम सड़ के मरांगे तेरे भरोसे पर। तेरी के आस सै मन्नै? तो माँ, मन्नै नू कोनी बेरा था कि इसके गेल इतना बड्डा गलत काम हो जा और वो इसी हरकत कर देगा। मैं मेरी गलती मानूं माँ, मन्नै माफ कर दे, तेरे पाँव पकड़ूं माँ। देख बेटा, मन्नै मेरी बहू पर भरोसा, मेरी बहू नहीं है इसी, और जो जिसनै भड़काया है ना, तो उसके मुंह पर रैपटा मैं मार आऊंगी, बाकी मेरे बाळकां तै कहण की ये बात जरूरत नहीं है। दिव्या, मन्नै भी तेरे पर घणा भरोसा है, मेरे तै गलती होगी। आज के बाद में मैं दारू को कदे हाथ भी कोनी लाऊं माँ। नहीं लगाओगा? और तो और जो दारू पीवै ना, उसके धोरै भी कोनी बैठूं कदे भी। सच्ची बात सै? पक्की बात माँ, मेरे तै गलती होगी माँ, मन्नै माफ तो कर दे। और जो तेरी गलती हुई, उस दिन तेरे बाबू खाट में पड़े हैं। या तेरी उसके दिल पे के बीते है। माँ, इब मेरे बाबू ने भी अस्पताल में ले जाऊंगा, इनका ना बढ़िया अस्पताल में किते इलाज करवावांगे। तू सच में कोनी पीऊँ आज के बाद? कद्दे भी कोनी पीऊँ स्याणे, हाथ भी कोनी लगाऊं, देखूं भी कोनी दारू कानी मैं। काम पे जाओगा? हाँ, मैं डेली काम पे जाऊंगा। दिव्या, बहकावै सै यो। ना माँ, बहकाऊं कोनी माँ, तेरी कसम, मैं कद्दे, माँ, यकीन तो कर मेरा, भरोसा तो कर माँ। म्हारी आंख्यां में धूल मत धूस तू। माँ, किसी बात करण लाग री, मन्ने छोड़ दी दारू माँ, मैं जब पीणी हो तो मैं इब्बे पी के आ जाऊं। मन्ने नू कोनी बेरा था माँ कि दारू पीणे की घरआली के गेल इसे काम भी कदे हो जाया करें। ठीक सै माँ, इनके भी समझ में आ गई। बाबू सुनो, थारा बेटा के कह है? बुद्धि तो आई, फिर लेट आई बेटा। अरे इब संभल जावेगा तो बहुत बढ़िया। गलती होगी बाबू मेरे ते, इब पाछे कद्दे हाथ भी कोनी लाऊं दारू का मैं।